सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो संगवारी मन ला हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता होही, आज 4 तारीख हरे, अउ आज हम मनात हन हरेली के तिहार। तो कोन कोन गांव डहर, कोन कोन संगवारी इहाँ 4 तारीख के मनात हा? अउ संगवारी हो, आप मन ला तिहार हम कैसे मनाबो, ते आप मन ला हमन बिल्कुल वीडियो के माध्यम से दिखाबो। तो आप मन बिल्कुल वीडियो ला बिना स्किप किए पूरा लास्ट तक देखियो। अउ जिन मन पहली बार वीडियो ला देखत हव, ओमन बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर दो, अच्छा लगे तो लाइक कर दे संगवारी हो। चलो फिर चलथन, अउ आज हम दिखाथन हम तिहार कैसे मनाथन। चीला बनाई चालू हो गए। अब अभी मैं बना दूँ चीला। अभी ना छः से सात ठन बनही चीला ह। अउ पिहरी के सब्जी ह एथी बर बनत हवय। अउ ना आज पूरा अंधेला अंधेला लगत हवय, काबर के आज लाइट ह गोल हवय। अउ चला आप मन ला दिखाथन, दीदी ह बनावत हवय भजिया। रोटी बनई ह हमर चालू हो गे हवय। अभी बनात हन हमन एथी बर भजिया। अउ पानी ह बंद होय नइ हे। अउ एथी बर अभी पूजा करना हवय, तो हमर घर के जितना भी आज लोहा उहा ल धोथे, पूरा जतना भी काम बुता करथे तेन वाली ला, तेथी बर सब ह धोआ गे हवय। अउ नांगर ह नइ हे, जबकि नांगर के ना पूजा करे जा, नांगर के जमाना ह आधा खतम हो गे हे, तेन नाम से ना हमरो घर एदे नांगर नइ हे। एथी बर मोर घर के सियान यानी कि मोर ससुर ह पूजा करे ला चालू कर दिस, काबर के पानी इतना ज्यादा गिरत रहिस हवय, दिन भर गिरे हवय पानी। अउ दूसरइया ये लाइट गोल, यानी कि ना ये दोनों चीज ह बहुत परेशान करके रख दे हवय। अउ एथी बर पूजा ले दे करत हे। अउ मोर दादू मन घला एथी बर पूड़ी बनावत हवय, मोर सास ह। जल्दी आ। हाँ, चला हम दे। एथी बर मोर बेटा मन के पूजा ह घला चालू हो गे हवय, काबर के मोर ससुर के करे के बाद म एहू मन ह पूजा पाठ करत हवय। संगवारी हो, हमर पूर्वज के देवता, जिहाँ मोर बेटा ह अभी करत हवय पूजा। ए दे। हमर गांव के बइगा ह प्रसाद दे ला आए हे। आनंद रक्षे कल्याण। गिरना चाहिए। अउ ये वाले गेम अउ काकर काकर गांव डहर खेलथे, तेन ला बताहा आप मन। पांच बार में हो रही है। नारियल मेले वाले खेल ह चालू हो गे हवय। एती बर इनामी रहिस हवय अउ बहुत झन लड़का मन ह पूरा खेलत रहिन हवय ए खेल ला मेले वाले। ज्यादा ऊपर फेंकबे तो नहीं जावे ना। कोन में ऑटो पलट गे रहिस हे? खुद नहीं होय। अउ संगवारी हो, शाम के टाइम हो गे हे अउ मैं ह ना अपन बब्बा के ना बड़ इंतजार करत रहे हव, रास्ता देखत रहे हव कि मोर बब्बा ह, आज तिहार ए त मैं भेजे रहे हव अपन दादू मन ला, मोर बब्बा ह आही खाना खाए ला कहिके। त मोर बब्बा ह एदे आए हवय अउ एथी बर मैं दे दे हव पूड़ी अउ सब्जी अउ भजिया, है ना बब्बा? हाँ। अउ का करत रहे आज? कैसे नहीं आवत रहे आज? मैं? हाँ। इंतजार करत रहे हूँ। हाँ, मैं भेजे रहे हूँ दादू मन ला। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल वीडियो ला लास्ट तक देखव।